आए मंजू, सारा घर का काम करया, इब ती तेरे पे मशीन बंद नहीं हुई है। आए, फिर मशीन में लत्ते पड़े थे, कम से कम बता तो जाओ रे, ये तो मन्ने देख लिए, इब निचोड़ के सुखा के ले आई हूँ इनने। फिर ये बात के बताण की होया करे, इब घर में तू है तो देख ली तो के बात होगी, सुखा दे इनने। सुखा तो मैं दूंगी, कह जाती तो मैं और काम करके ये कर लेती, माँ ले आड़े होगी ना, तो बता के गई घेर में। आए मंजू, ये तो रोज का ही काम है, बता के जाण की के जरूरत रहेगी? बेबे, काम तो रोज का है, बेरा मन्ने भी, पर माँ धोरै तो न्यारा ही फर्क था। माँ तो कह के करवा लिया करती, अर मन्ने बाण पड़ गई भाई, इब माँ बेरा नी कद आवैगी, मामा कहता है, फोन कर लेती माँ धोरै। हाँ बाण, या बात तो तू सही कह है, माँ के बिना तो बोहड़ सी हो रही है, पर मेरे फोन में रपिये ना रह रे, तू ही मिला लिए माँ धोरै। रिचार्ज कोना फोन में? ना, 2 दिन हो गए, खत्म हो रहा है। तो फिर करवा ले ना रिचार्ज तै, काम क्यूकर चालै है? काम करे पाछे टाइम पास क्यूकर होवै है तेरा? तू तो सारी हाण वीडियो देख्या करती उसमें। कितने ना वीडियो देखती, वो तन्ने ही दिखै सै। काम थोड़े कोनी होंदे घर में, अर माँ जाए पाछे तो मैं बड्डी हूँ तो जिम्मेवारी हो जाए मेरे ऊपर। हाँ, हाँ, क्यों बुरा मानै है? हांसी करूँ मैं तो, ले मैं सुखा दूँ। चल, कर ले अपना काम। चून भे दिया कि नहीं? हाँ, भे दिया चून। चल, मैं रोटी सेकूँ इतणे। चून तो भे दिया। भाभी, रोटी बना ली के? अच्छा, भाभी ने देखते तन्ने रोटी याद आ गई। तेरी बन्नो आड़े ना कट्टे थी, बनवा लेता। भाभी, बन्नो तो नू लगा ले बना भी देगी, लेकिन तेरे हाथ की रोटियां में जो स्वाद है ना, उसके हाथ की रोटियां में कोनी। घणा मस्का लगाण की जरूरत ना सै, बनाऊं सूं इब। भाभी, मस्का लगाण की बात कोनी, कै तो माँ के हाथ की रोटी स्वाद लागे मन्ने तो, अर कै तेरे हाथ की। म्हारे हाथ की रोटी स्वाद लागे है, अक तेरी बहू पे काम ना करवाणा चाहता। ना भाभी, इसी बात ना है, पर न्यू बता भाभी, सब्जी क्या की बनाओगी? आज सब्जी ना बनाऊं, आज तो कचरियां की चटनी बनाऊंगी। भाभी, रोज रोज चटनी बना ले है, कदे सब्जी भी तो बना लिया कर। मैं तो खा खा के बोर हो गया इस चटनी में। हे भगवान, सब्जी ए बणै सारी हाण, एक आध बार चटनी बणै है, अर रोज चटनी बताण लाग रहा है। मेरी माँ ने भेजी है कचरी, अर इनकी तो आज चटनी ए बनाऊंगी। स्वाद लाग्या करे मन्ने तो। मन्ने तो कोन लागे। अपनी बन्नो ने कह चट्ठे बनवाण तई, मेरे बस की बात ना सै। तो भाभी, उसने सिखा दे तू। सारे काम आवे हैं। तेरे बरगा बनाना तो कोनी आंदा उसने किमे। अच्छा चल ठीक है, तेरे खातर प्याज टमाटर छोंक दूंगी, ठीक सै? ठीक सै। हाँ, ठीक सै। देखा है ना, जब भाभी का चमचा। अमित। हाँ भाई। कित जा है? अरे वो सुमित होर कै जाके आऊँ था भाई, उसका फोन आया था किमे काम होगा। ठीक सै, जा, तकाजा तै आइए। अर वो फार्म भरया था के? ना भाई, फार्म कड़े तै भरूं था, साइट ए ना चालै थी, गया तो था शाम नै मणि धोरै। ये बहानेबाजी छोड़ दे भाई, ठीक है, बाबू अनपढ़ सै, तेरी एक एक बात का हिसाब राखै सै, उसनै न्यू बेरा कौन सा फार्म कद लगणा है, कद भरणा सै, हैं? तेरे सारी बात कानां पै को जा है, तेरा दो चार टेकेगा, फिर मेरा लहू बळेगा, मैं ही बोलण जोगा ना रहूं। क्यों करे यार इसी गलती? भाई, मैं मानूं एक आधी बात टाल दूं, लेकिन सारी हाण भी झूठ कोन बोलदा। सही कहण लाग रहा हूँ भाई, मैं गया था उड़ै अर सारे आए खड़े थे, के बेरा वा लोड मान गई के साइट, जिद्दे बंद होगी होगी। मन्ने लाग्गै लोड तू मान रहा है, हैं? अर वो बूढ़ा आदमी इतना हंगाला रहता नौकरी लगवाण खातर, तेरे कानां पै कोई बात कोनी किते लोड होवे, शर्मा ले किमे। भाई, तन्ने भी सारी हाण मेरी गलती दिखी जाए। अरे, तेरे ती राह की बात बता दी, तो गलती दिखगी, हैं? मन्ने अगली बात का ही बेरा है। जब तू चाह ना साइड साइड चल्या, उड़ै बैठक में बैठ के होक्का पीवेगा, हैं? फिजिकल में कर दिए घस दे ही। अक भाई जमा रस्सी सारै था, हाथ अड़ा लिया अगले ने। तो भाई यार दोस्तां धोरै बैठणा भी पड़या करै, या बात थोड़ी ना है कि उनके धोरै जा और फिर होक्का पाणी ना पीवै। बैठक बणा, लेकिन बढ़िया जगह बणा, फालतू के आदमी हम नहीं। इसी संगत में बैठा कर जरा दो बात सीखण नै मिलै। होक्के पाड़ सैं सारे, जाणू कौन 2 किलो तमाकू रोज पी जाए हैं। भाई न्यू कह्या करें, तमाकू बळदा है तो अच्छा होया करे घरां में। इलेक्शन कोन लड़ना, ठीक है, उनके घरां में अच्छा होया करे, जिन्हें राजनीति करनी हो। आप यहाँ काम धंधा आले आदमी कमा के खाणा सै, उड़ै बैठे पूरा कोनी पटै। तो भाई, वो भी तो सरपंच ही है, अरे तो जिनका मैं बैठ के पीऊँ हूँ। तू क्यों पीवै भाई, तू बता, के जरूरत है तन्ने, हैं? 2 किलो तेरा भाज्या कोन जावे, लाग जा जीभ काढ के सुसाण। कोई ना भाई, आगे ध्यान रख लूंगा, तो एक बार जाऊं कि नहीं? क्या ध्यान? जा आ, तकाजा तो कर लिया उल्टा। ले मन्ने दे दे। ले। क्यूकर धक्का दूर गए यार, इब न्यू कहा मन्ने दे दे। ना, दो चार दिन तेरे पर डट्या कोनी गया। अरे। हैं? इब तो मैं जा रहा था, अरे फिर धक्के खांदी एकली आवे। एकली क्यों रे? मेरा भतीजा गाड़ी में छोड़ण आवे रे। अर घर नै बहुआं जी कोन लाग रह्या। वे न्यू कह, बाबू, मेरी माँ कद आओगी, मेरी माँ कद आओगी। असल में तो बेरा भी कोनी बहुआं नै, बिना बताए गया था मैं तो। ए भाई रो यो, कह के तो बिक जांदा, हैं? उननै सोच हो रही होगी। मन्नै न्यू बेरा था, सांझ ताईं तन्नै उल्टा आणा सै। मन्नै रुकणा हुंदा तो मैं कह के जांदा। ठीक है। ठीक है। उननै तो कम तै कम कह के जाणा चाहिए था। के कह के बताणा था। आज बालक भी कुआड़ दे खुले छोड़ रखे हैं बावलतियां नै। दोनों को था। कड़ै हैं आज, वो खेत में तो नहीं चाल गई, घेर में जा रही हैं। देख, बहुआं नै तो न्यू कहा, खेत में नहीं चाल गई। एक बोलती तो को सुणदी ना मन्नै। घर इसा जचा के राख राख्या सै, बालक जरूर सै। दिखे नहीं तो साफ सफाई। मंजू है। अब भीतर जाके कर लिए बात। तेरा बना यो घर सूना था बस, तेरी ये कमी थी, वा तू गई आज। हाँ, ए बेटी, आगी, के ल्याया हुंजा की? ठीक हो गया बाबू, फेर लिया तो कै दिन हो गया है, माँ तेरा जमाई उड़ै जी लग गया जाके। हाय बेटी, जी तो पीर में किसका कोन लागदा, चाहे कितनी बूढ़ी हो जाए, देख पीर तो पीर हो है। हाँ। हैं? और मेरी भाभी तो आण भी कोन देती, यो तेरा बाबू भी गया, नी मेरा भतीजा और गाड़ी ले। पर बाबू क्यों है चला गया? के बेरा कै दिन हो गया, माँ मेरे बाबू ती कहंदे नै, बाबू लिया मेरी माँ नै, लिया मेरी माँ नै, और आज गया तै बिना बताए चला गया। मेरे बाबू के भी मूड का बेरा नहीं हमनै तै। ए बेटी, बता के कित जा था? वो तेरा काका बलबीर तेरे मामा का ट्रैक्टर देखण जा था। बोला चाल सुसराड़ घुमा ल्याऊं। ए मन्नै सोची, भाड़ा कोन लागेगा, आऊंदा तेरी माँ नै बैठा ल्याऊंगा। हाँ बाबू, जब तो तू रोटी कोना खा के गया, क्यों? आज तो सुसराड़ के घी पूरे पै पां उठ रहा था तेरा। ए, सुसराड़ का नाम सुण जा अर चा ना चढ़ै, इसा हो सकै है के? फेर के भूखा है, मेरी भाभी नै चूरमा कर दिया इस खातर, खा लिया, और फेर दूध ताता कर दिया, मीठा करके वो पी लिया। हाय माँ, कर तेरी भाभी नै ना चूरमा करे और चिकिमा करे हो, तेरी माँ जो खांड घाल के रोटी खुआया करती ना पूरा, वो मजा तो आया नहीं। इब क्यों याद दुआ है, मेरै ओड़ै घणी याद आ रही थी, मैं माँ नै कड़ै तै ल्याऊं। जा, इब खुद माँ हो रही है, इननै डवाल दे। ये बुढ़ापा में माँ नै याद कर रही सै। और बता माँ, मेरे मामा ठीक थे? सारे ठीक थे बेटी, तो हमनै याद करें थे। न्यू थे, हाँ, बहुआं नै पिटा ले जाकर कुआ है। बहुआं नै बड़ी मजा आएंगे गाला में, ते बेटे के तो। हाँ, तेरी तैयारी हो जब हरीश नाट जा है, हैं? माँ, एक कर माँ, हमने दोनों तू ले चल गई। तेरे बेटे तो किते ना हमने पार तार घुमा के ले ना ए, न्यू ना को, पार तो मेरे बेटे तारेंगे, मैं तो के पार तारूं बेटी। हाँ। एक हाथ कई दिन डट आई माँ। गधी डट आई, तो हमें न कोन टिकण दिया तेरा सुसरा, बहू याद करे, बहुआं का जी कोनी लाग रहा, मेरा नहीं उसका ही कोन लाग रहा था। क्यों घर खाना ना हो था कति। माँ, एक बात बताऊं, म्हारा तो बत्ती जी तो मेरा बाबू का कोनी लाग रहा था। रोज न्यू कहा करता, पूछ लियो ए, तेरी माँ कद आओगी? हे माँ, तू न्यू बता, वो मेरे देवर का रिश्ता हो गया के किते तै? हम भी सूट साट सिमा लेते, ब्याह की तैयारी कर लेते। ए मंजू, देखण तो घणे गामां तै आ लिए, फेर वो कालिया सा पीसण दे कोनी आंदा किसे का। आए माँ, किल्ले तो चोखे आवे हैं। ए, किल्ले आवे हैं, जब ये तो रिश्ते आवे हैं, नी कौन बड़ा था, फेर उसकी शिकल देख के आंदे कोनी। और बाल भी तो उड़ गए, है ना? आए मंजू, तेरे काका आली छोरी रही, उसने लिया? ना ए, मन्ने भाग पड़वाने है कि एक काम ऊपर गाल देवेगी। क्या तो है, कोठी रही, किल्ले रहे, वो एक गंजा है रे, काला करमा होया करे कोनी। अरे, वो गंजा के तरह रखी होया करे, भाग आला है। हाँ। माँ, मेरे मामा और मामी तो ठीक सै, पर वो छोरा मन्ने सुथरा ना लागता कती। ऐ के थम भी के बात नहीं लेकर बैठ। देख ले, झूठा मन तो भी नहीं कोन कहा चलाऊंगी जी करे। हैं? खड़ी है जवाब देगी, तू करवाइए रेखा। हैं, तेरा मामा न्यू कह था, ऐ कह दे बहू। चाय मीठी पीओगी, फीकी बनाऊं? ए बे, तन्ने के मेरा बेरा कोनी, मेरा शुगर बध जा है, फीकी ये पीऊंगी। हाँ, 10 दिन गई हूँ, मेरा खाण पीण के तौर तरीके भी भूल गई था मैं, हाँ? ना, के लाई, मैं दिखा तो दे। ए आड़े दिखाऊं के, भीतर चालां। ले। तेरी मामी ने बांधे सूट। छवा का भी लाई के कदा? ले, मैं खोलूं। ये तोड़ ना दिए बे, बैग भी सुथरा दिया, आई काला मेरा नौली मैच हो गया सूट के। आ देख, एक तो ये दिया देख। ठाडा भरया है। क्यों खिंडाओ मंजू, इसे हैं सारे, क्यों खिंडाओ सारे इसे हैं? ना, ये तो मंजू के हिसाब का है। मंजू सिमा ले चाहे। सिमा लियो, मेरे की छोरी है, थारे के ननद है। ल्या तो फिर मंजू अर मैं कट्ठे देख लेंगे। देख लिए, पढ़ ले जा, सारे काट लिए। ए, मेरी बना दी। देख ले, आई नहीं है इब ताईं, कितनी देर हो गई आया ना। आगी, क्यों बरड़ान लाग रहा है? आज ये काम करना पड़ा था, आज ये लाग रहा आपे आप बात कर, देखो। हाँ। कोड़ा है। आज ये काम करणा पड़्या था, आज तै पहली तो सारा तू ए करया करे डांगरां का, कितनी देर होगी? थक गई मैं, उड़ै तै पाए पाए आई हूँ ना घर तै। हाँ, इतनी देर में तू थक गई, जहाज मंगवा दूं, आड़ै प्लाट में तार जाया करेगी और घरां छोड़ जाया करेगी। का सारी हाण क्यों गरम होया रह है, क्यों? गरम होण के काम ही करे तू। के कर दिया आज इसा मन्नै? और इसतै फालतू के करेगी? ना तो तू देख, डांगरां का ठाण बाहर की गई। आज मेरी माँ आगी, ज्यांतै वार होगी मन्नै। तेरी माँ आगी? तेरी माँ के करण आगी? क्यां तै, तेरी माँ मेरी माँ ना है के? हाँ, न्यू बता दे लुगाई, तू भी सीधी सीधी बात किमे कहवे ही कोनी। जमा बातां नै जलेबी ढाळ घुमाई जा है। अर फेर न्यू कहेगी मेरे पै छोह आवे है। सीधी बात तो जब बताऊं ना, जब तू मेरी बात सुणे, बात तो सुणता कोनी है कभी। ना ना, मैं क्यां नै सुणूं तेरी बातां नै, बाहर ले आऊं सुणन खातर। बेमतलब की बात कितनी करवा ल्यो। बेमतलब की बात है ये? और के? मैं अपने घरां चली जाऊंगी और तू रोगा आंख्यां में गूठे दे दे के नै। तू जाके दिखा नै, बताऊं तन्नै। मोल ले रखी हूँ मैं जाके दिखा नै? मेरा जी करेगा जब चली जाऊंगी और मेरा भाई आऊगा लेण नै। तो यो काम धंधा कौन फूकेगा? काम धंधा मेरे जिम्मे है। जब मैं ना आई थी, जब के काम बण्या ना करा था? तू कर लिया कर, तेरा के बणागा? न्यू इतना मत जळ्या कर तू मन्नै देख देख, जाए तो इसा हो रहा। देखिए अपना ब्याह जब के इसा था तू, हैं? रहण दे, तू भी कोनी मानणी, ठीक मैं सै। तो ठीक हूँ, मैं तन्नै बेरा है, वो चाल रहा है मेरा, वो के बोला करो उसनै, डाइटिंग। हाँ, डाइटिंग, ये डाइटिंग डुइटिंग किमे कोनी होंदी, ये हो काम तै बचण के बहाने। और ठीक सै। काम तै बचण के बहाने। मेरे बरगा फिगर पाण तै नहीं लोग जिम में जावे। ओ, डट जा ज्ञान की देवी। एक काम कर ले तेरा मूवियां में काम करवाणा, या आड़ै गाम का ही धंधा फुकवाणा तेरे का। फिर करण लाग रही, काम मैं करूँ हूँ। जा, इब मैं कर लूंगी आपे, क्यों बरड़ा है? चल जा। कर लेगी। आज मैं डांगरां नै पाणी पा के ल्याऊं जोहड़ पै, इतना करी पाइए। आज ये तूड़ी गेरनी पड़ी थी, आज ये रोणा पड़ गया। ये काढ़ी कोन्या गई पहला। एक पछोंड दे जा तूड़ी की, पल्ली में घाल के नै, मेरे पै उठै कोन्या। सुणै सै के? सरक्या ही बागन है। आण तै लाग रही। एक बात सै, देख पड़ेगी, तेरा भी संगारे कोनी हो के दे, हैं? फिर कह दी, ओड़ै लंबी लाइन में खड़ी कर दी, भीड़ होई पाओगी वे। के संगार कर लिया इसा मन्नै? मैं तो जूस पी के आई हूँ थोड़ा सा। अरे, खाली पेट चलना था। खाली पेट क्यों चलना था? तो डॉक्टर अल्ट्रासाउंड लिखेगा, जान दे। अल्ट्रासाउंड तो होवेगा, प्रेगनेंसी के अल्ट्रासाउंड में खाली पेट की जरूरत ना होती। आप तो डॉक्टरनी ना बणे, मन्नै पथरी के चार करवा लिए। आए के डॉक्टर स्पेशल हिदायत दे है, भाई खाली पेट आइए। पथरी के में अर उसमें फर्क होया करे। और बस में चाल पड़ा है, कल वो काले मोटरसाइकिल मांगण आया था, उसने तो न्यू बोला शॉकर खराब हो रहे सैं। साधन ध्यान तो रखना पड़े है, तेल का टोपा तो घुलवाऊं कोनी मैं, हैं? 100 किलोमीटर मोटरसाइकिल चला लिया हुआ, क्यों देंगे बता? और वो भी घणे बड़े आदमी ना सैं वे, आपकी चीजां तो संभाल के रखेंगे। देख्या कोनी, और वो मांगण गया था, बोला पताले टूट रहे हैं, और जमा तैयारी खड़ी थी। अच्छा, तो फिर आराम तै ले चालिए तै, कदे उछालता ले चालै। कोन्या तेरी धरण डगै है। धरण डगण की बात ना होती, समझते कोनी आप। के समझना है बता? इब एक एक बात डिटेल में खोल के बताऊंगी तन्नै। आखड़िया पर का कोनी ठीक रहता। मैं तो कितने इसका हवाई जहाज बनांदा, मैं तो बहुत संभाल के चलाया करूँ, साधन खराब ना होवे। ये वार ना होती। तो करवावे, मैं तो कोनी करवाता वार। बैठ ले, कागज ले आई है के? ले रही हूँ, आराम तै चलाइए। ले, ले, चला ले, तू ये चला ले इसने। चार में टोक लिया। चला ले तो फेर बे। तो फिर के मतलब सै बता? अपना पागल मान रही हो तो, हाँ बता दे तू। सॉरी, चला ले। आई है सॉरी की बच्ची, जाण जाण कर क्यां छेड़ेगी मन्नै, हैं? फिर कोई छो में आवे सै, ध्यान रख्या कर मेरा। कितना ध्यान रखूं तेरा बता? मत रख, ले चाल इबे। चला ले तू। मेरे तै ना चाले। जमा बेवकूफ समझे लुगाई, मन्नै तो आप तै स्याणा किसे नै मानदी ए नी। बैठ ले इब, ऊंचा नीचा करो इसने। ले हर तड़के आके बैठ जा, कोई मतलब हो रहा है के? मैं घर कोनी सुहांदा तन्नै? ए मंजू, लोगां नै सुणाऊं, तन्नै शर्म कोनी आंदी? अच्छा, मन्नै शर्म कोनी आंदी, थारै सब पहला शर्म। इज्जत आळा ना आया करे शर्म है, थारे पल्ले हो जब तो आवे। मन्ने को मंजू, घरां जाके बोलिए, मैं सात घड़ी बैठण आ जूं, मेरी या सातण आड़े बेइज्जती ना करे बेबे। फिर सातण से, इसा बेइज्जती तो डर लागे ना, मैं इसे काम करे कोनी। एक बहू ने तो तू काख में बोच रही है, अर एक लाख दिन तेरी किम्मे। ए, तेरा यो मन का बहम है। मन का बहम कोन्या मेरा, 20 दिन कोन्या होंदे उसने, ले हर बाजार में कर दे चल दी। उस खातर तो कदे चीकू, कदे सेब, कदे संतरे, क्या था? मैं वो भाज के बढ़ रही हूँ क्या उस घर में? तो उसका टाबर होगा, तै उन दिनां में होगी तो तेरे खातर भी ले आवांगे। टाबर थामने के जामे कोन थे कदे, तन्ने भी ये छच्छर करे थे के? वो म्हारा बखत और था, थारा बखत और, इब ना खुआऊं तो लुगाई न्यू कह देंगी, "अरे बेटी, उसमें खून की कमी हो रही है।" रहण दे माँ, अच्छा गचड़ गचड़ खा जा, टेम के ला टिकड़ पै रहे, खून की कमी हो रही सै। दो जी है, दो माँ बेटा है, भूख तो लागेगी। अर आपां नी संभाल करांगे तो बेटी कौन करेगा? फिर जापा औखा होगा, फिर बीमार पड़ जाएगी, फिर अच्छा। क्या हो जाएगा? उसने तो तू नौ के नौ महीने बेड पै अंडे की ढाल सही है, अर मैं लागी रहूंगी थारा आगे आगे काम करण। मैं ना करूं कती भी, चाहे तो आगे होके काम कर लिया कर ना, अपनी बहू पै करवाया कर, मेरे बस की बात ना है। ए बेटी, वा जाण का कोनी कर रही, डॉक्टर ने बेड रेस्ट बता रख्या है, अर आपां परहेज नी कराओगे तो कौन कराओगा? आगे दिक्कत आ जाएगी नी। रहण दे माँ, डॉक्टर का तो बहाना सै, असली बात तो या है, मैं लोग लुगाई जा है ना, उनकी सलाह सै और कुछ कोन्या। ना, डॉक्टर भी ना बताया करे हैं, आए तेरा ताप चढ़ जा, तेरा सिर दुखे है। तू जाके बूझ के आई थी के डॉक्टर पै, मैं बूझूं हूँ तने। तो मैं क्यों जाऊं? हरीश जाणा रे, वा पढ़ी लिखी। हाँ, या तो बात बताऊं, उनकी लोग लुगाइयां की सलाह है। अब तू काम ना करिए, आगा आगा आप करेगी, थ्यारी है, बिना पीसे के नौकरानी घर में। सुनेगी, मैं पाछे सी म्हारे घरां गई थी ना, मेरी मौसी का छोरे की बहू, वा न्यूए थी कलियारी दूसरी, न्यू कर ले, न्यू कर ले, इसी दिक्कत होगी। ए, आध में बालक हो गया, वा खाट में पड़ी ससके। तेरा कहने का मतलब न्यू है कि मैं कलियारी सूं? आज तो पहले तो कलियारी कोने दिखी तने। आ, तो फिर ये सारी बात तू मन्ने घरां भी कह सकती, तू लोगां के बारे में। लोगां के बारे में तन्ने सुनवा दी, तू घरां डटदी तो कोनी, तेरा पां तो कोन टिका हुंदा। सात घड़ी आ जी हूँ, और मैं के बता रहा, तेरी चुगली करण आऊं हूँ। सात घड़ी आवे तू, सारा काम कर लिया मन्ने, तड़का लिकड़ के आई थी, 11 बज रहे सै। एक रोटी खाण का टाइम याद आ तेरा घर तै। हाँ, तेरे तो वो समाई कोनी रही। देखिए क्यूकर जबान न चलावे, किसे की बहू बोले है न्यू जितनी तामे बोलो। मैं तो बलवा दी तने, ठीक सै ना, ना मैं क्या ना बोल कर राजी। हाँ, अटका ले काकी, मूंद ले थारे कुआड़ रा, हाँ। कान मत दिए इसने, काट दिए बेशक तै। चाल इब कर ले। सारी को सुना के, के आण जोगी रहेगी काकी के? काकी आप कहोगी, "आए ते तो बहू बहुत खराब है।" फिर खराब तन्ने अपने हाथां करवा रखी सै, मैं भी बोल कर राजी ना थी, बतेरे दिन माँ माँ कर ली, पर माँ तू दो बात करे असली। ये तेरा मन का बहम है, यो मन का बहम मिटा ले, कोई दो बात कोन करदी, आजा। हाँ, बहम सै मेरा तो है। अरे बावळे, कोनी देंदे सिम, बता तो दी। 85,000 तक काल भी लाण लाग रहे थे, हमने जिद्दा ना बेची। भाई, छोरे न्यू कहे, "बाबू, 1 लाख तै घाट की पैसे कोनी।" अरे छोरे तो ऊपर कहो कि मैं कोन दूं, अर फिर दे भी दो तो घाटे में थोड़ी दूंगा यार, बाळकां ने के जवाब दूंगा? दोनों छोरे ब्याह थे राखे सै, जिम्मेवारी छोरा पे है। हाँ, हाँ, छोरा का बाबू सूं, मानू हूँ, पर उन तो ऊपर होगा नहीं, न्यू भी घर नहीं चाल्या करता। मैं साला का फोन आ गया। हाँ। वो व्यापारी का। न्यू कहा, सिम दे दो। क्यों? म्हारे दाणे समझ रहे हैं, चाट समझ रहे हैं? ओ भाई, कोनी बेचदे, क्यों घर में राड़ करवावे? या और आएगी, बिना काम में सुनाएगी। ना, हम तो लाख ते बिना कोन देंदे, फोन काट दे। अरे ठीक सही, कोन देंदे भाई, बेच दे कोनी। ले, बोलते हैं ना, बंद होंदा है तो धक्के बेशक काट दे। ले वो तो गा, इसका पसंद आ रही है मैं से, जो यो फोन करे है। तीसरी टेलीफोन करे आज। चल, उनने तो छोड़, न्यू को थी, छोटी बहू ने तू ही समझा दे, तेरी ये मान ले जे। क्या हो गया? उस बड्डी बहू की रीस करे है, न्यू कहे जाए, न्यू खावे या न्यू खावे। फिर तू खुआण में दो बात क्यों कर रही है? हैं? तन्ने तो दोनों एक सार। स्याणा, मैं दो बात कोनी करदी, मन्ने दोनों बहू एक सी। अरे वो बड्डी बहू तो पेट तै सै, उसमें खून की कमी हो रही है। डॉक्टर ने न्यू कहा था, भाई इसने अनार जूस जास प्याया करो तो इसके खून की भरपाई हो जाएगी। अरे तो अनार उनूर खुआया करो। वा बहू बड्डी खाण लग रही अनार, तो वा छोटी भी उसमें देख अनार खा लेगी, के पटमेली हो जाएगी। तो मैं कद हाथ पकड़ूं, खा ले, फिर वा तो न्यू कहवे है, ये क्यों खाऊं, ये तो इसका नाम के, मेरा नाम के तो न्यारे तोल के ल्याओ। ले भाई, बाळक इसने कहा, अक बंदर बरगा होगा। अरे वा छोटली बहू टाबर सै, उन्हें समझा देनी, बेटी तेरे नाम के ल्या राखे हैं। इतनी भी टाबर कोनी, मन्ने सारी बात कह ली। मन्ने न्यू कहा, बेबे, आगे सी जे तेरे होण लग गया, तो या तेरी संभाल करेगी। तू भी न्यू ए खाइए पिए, या तेरी रीस कोनी करेगी। कोई ना, मैं समझाऊंगा उसने। ठीक है, समझाण का फर्क होया करे। बालक ने मीठा बोल के आराम तै बता दे, पर या तेरी जबान भी भैड़ी है ना, तू बोलेगी राजी, अर लागेगा न्यू अक जणू सिर पर चढ़ रही है। मैं तो राजी राजी ए कहूं थी, हैं? जै वा मान जे, सिर पर तो वा चढ़ जा, तू सुन ले ना, तो न्यू सोचै रे, हाँ मंजू, तू लड़न लाग रही तेरी माँ गेला। मैं तो जमा प्यार तै कही थी या बात। कोई ना, तू बालकां का ध्यान राख, ठीक है? अर चोखा तड़के दही दाही दे दिया कर रात बेला, उसते भी खून बणै बालक में। ले, मैं के रोकूं हूँ, दही भी दे दूं मैं, दूध भी दे दूं, सरीका तो वा करी, अब ले तीसरे दिन लेवे और डॉक्टर के भेजे। डॉक्टर बुलाओ तो जाना भी पड़ेगा, और वा के एकली जावे, रिस जाओगे ले। यो टेम इसा आ गया, इब तो जिस दिन तै बालक पेट पड़े ना, जे डॉक्टरां के जाना शुरू करते हैं ना, एक टेम थारा भी था कि तो डॉक्टर कोन थे। फिर वो तो टेम जा लिया, इब तो सारी ए जावां, अपणा की मैं नहीं कोन जांदी, हैं? चलो। या छोटी करी खामखां की लड़ाई। हाँ, कोई ना, मैं समझा दूंगा, रामायण कोनी बनाया करते बात। मैं कोनी रामायण बनाऊं, तेरी माँ ने तो कह दिया। अरे तू छोटी बहू ने क्या मैं कहिए मत ना, उसने मैं न्यू कह तेरा बापू तै बात कर लिए। मैं कोनी बात बताया करती, वाए बताया करे है, ठीक है? और कह लिए तेरी माँ ने तो। मानने क्यों ना की? देखिए, इस तरियां मान जागी, अपने बाप की भी बात ना मानी। अच्छी बात करे है। मंजू है, ए मंजू। हाँ जी, एक गिलास नींबू पानी बना के ल्या दे। आज तो कती इसा करड़ा जी काल पा रहा है और उल्टी पड़न नै हो रही सै। अच्छा, जी काल पा रहा था फिर बेबे, इब काम करके लौटी हूँ, कितनी हाण माँ के बड़ी सै, और किमे खुआ प्या के कोन ल्याया। इसा तो हो ही नहीं सकता, किते अनार का जूस प्या होगा, किते के बनाना शेक प्या होगा। आए मंजू, किसी बात कहण लाग रही है? किमे ना खवा प्या के ल्याया, अर तन्ने बेरा कोन्या किसे असूल हूँ मैं। इस टाइम पे मन्ने तेरे साथ की जरूरत है। आच्छी ढाल बेरा है मन्ने, अर देश जामे है तो इसे छच्छर कर रही है जणू। आए, छछरा की कौन सी बात होगी मंजू? क्यूकर बोलण लाग रही है तू? किसे गेल लड़ाई होगी के तेरी? मेरी किसे गेल कोई लड़ाई कोनी हो रही, मेरा हो रहा दिमाग खराब है बेबे, मैं सही कहूँ, अपना काम कर लिया कर आगा आगे। आए मंजू, मेरी माँ का तो फोन आवे ना, आते न्यू कहा करे, आई तेरी बेबे ठीक सै छोटली, कदे न्यू भी कोनी कहवे अक तेरी दुरानी ठीक सै। अर मन्ने भी तू कदे दुरानी मानी ए कोन्या जीजी। अर तू तो सौतणा जिसा व्यवहार करण लाग रही सै। ए, ये मीठे लफोरसे लाण नै रहण दे तू, मन्ने अच्छी ढाल बेरा है तेरा। तन्ने आ गया बैठ के खाण में स्वाद, कदे क्यां का उड्डा ले दे, कदे क्यां का। ए मंजू, तू तो खामखा गरम हो रही है जीजी। मेरी थोड़ी सी आसंग ना थी, बैठ के खाण में स्वाद की इसमें कौन सी बात सै? काम में गेला लाग के सारा ही करवाऊं। कौन सा काम करवावे है? रहण दे, कै दिन हो लिए तन्ने हाथ ठाए। आए। ये पेट दुखै है मेरा, ये मेरी कड़ दुखै है। फिर ये दूसरे असूल हूँ। फिर दूसरे असूल है तो बेबे के स्यान करे है मेरे पे? और काम करया कर आगे आगे, ना तो तड़के डॉक्टर है ना बड़ा ऑपरेशन बोल देंगे, और मैं तो कोसी हूँ ना तन्ने 6 महीने खाट पे। मंजू, इसे बोल क्यां ती बोले है? काल नै ये दिन तेरे में भी आणे हैं, अर हम एक दूसरे का साथ नहीं देंगे, बाहर का कौन देगा? तो ये दिन मेरे में आवेंगे ना, मैं तेरे की ढाल छच्छर ना करूं, मैं तो आगा आगा भाज भाज काम करूंगी सारा। ये डांगरां का मन्नै हो जा, घर का मन्नै हो जा, इतने माणसां के टिक्कड़ मन्नै पाथणे पड़े, तन्नै तो लागे बेबे गर्मी चुल लागे। चल कोई बात ना, मत ना गरम होवे, मैं तो आप पे पानी बना के पी लूं। हाँ, फिर बना ले, मेरी क्यां नै बाट देखा कि मैं बना के दूंगी तन्नै। इब एक जोटा मैं तो घेर मत आई थी। माँ है माँ, क्यां का हाथ लांदी नी। मन्नै दल दे थम चाकी में का कती। 2 मिनट लोटी थी, खामखा नै दिमाग खराब कर रख्या, के लोटा जा, सर में और दर्द कर दिया। अरे हरीश, आज ड्यूटी पे कोनी गया, छुट्टी है के? छुट्टी सै माँ, तो सुबह की है। के हो गया आज? एतवार तो कोनी? एतवार तो कोनी रे, वो कर्मचारी एक्सपायर हो गया। अच्छा। हाँ, माड़ी हुई रे या तो। आए माँ, छोटे छोटे तो बालक थे बेचारां के। हैं? हैं? बता। कौन सा? राम राम। राम राम साहब। राम राम हिमांशु। और सुना रिश्तेदार आज? बढ़िया जी, आप बताओ। हाँ तो बड़े दर्शन दिए तन्ने अचानक है। बस साहब, कदे कदे मार लिया चक्कर, तम तो मारदे नी। अंदर, अंदर आ, के करां, काम धंधा मार रहे साहब। अरे तेरी माँ ठीक ठीक है? हाँ, कती ठीक है मौसी, थारी दया है कती। अरे दया तो म्हारी तो के है, भगवान की है, कोनी भाई। भाई मौसी, म्हारे पै दया थारी है, म्हारी बेबे सुखी रहेगी तो हम सुखी सां। भाई। एक बात तो सै माँ, देख ले हिमांशु, कल तीसरे के लटकिया करदा, अभी तो पूरी स्याणी स्याणी बात करण लग गया, बड्डा हो गया हिमांशु। टेम गेल सारे समझदार हो साहब, आपका भी कदे न कदे सड़क लटकाया होगा। ना रे हिमांशु, नुहाए धुआए राख्या करदी, मेरे बालकां तो कदे सणक कोनी आया। अरे यो तो जमा ए सुथरा शुरू तै ए। अरे पड़ोसण छोड़्या ए कोनी करदी, कदे वा खिलांदी, कदे वा ले जांदी, दूध भी बुला बुला के प्याणा पड़्या करदा मन्ने तो। इसने के बेरा माँ इन बातां का? साहब, या बात तो ठीक कहो, पर मौसी, मैं और एक काम आया था। बता भाई, के काम आया था? मैं आया था कॉलेज में आड़े, हाँ। लेकिन मेरी माँ का फोन आ गया। हाँ। बोली, बेबे ने ले आइए। अच्छा भाई। हाँ, मैं तो लेण आऊँ बेबे ने। देख मानसू, मिल जा, अच्छी बात सै, टेम काढ के आ गया, लेकिन हम घालना कोनी। साहब, मेरी माँ नू कह थी कि पहला जापा है ना, तो मायके होया करे। डॉक्टर ने है ना, साफ साफ मना कर राखी है, बेड रेस्ट दे राख्या है और सफर तो करण की नाटे राखी है। फिर साहब, मैं कौन सा पैदल लेके जाऊं हूँ, गाड़ी करके ले आया हूँ। वाह, बात तो तेरी सही है बेटा। फिर कई गामां में हो रिवाज, म्हारे यो जड़े रिवाज कोनी, म्हारे पहला जापा बहू का सासरे में हुआ है। देख, हम तो घालां कोनी, ऊं आ गया, मिल गया, फेट गया, तेरी माँ ने कह दियो, फोन पर तो बात होंदी ही रहे है। मौसी, नू तो कई दिन में बात गई, इब तो ये दिन है, फिर जापा हो जाएगा। देख बेटा, चाहे कितने दिन हो, एक तर लाख तो मैं तो इब घालूं कोनी। हिमांशु, बात ने समझ, बुराई का मुंह भूंडा हो है। आजकल तने बेरा है, गोली दवाई का सहारा तो टाबर हो हैं, हैं? अर तेरी बेबे कहूँ भी पहले दो बार गड़बड़ हो ली। अर जब थारा घरां जाके किमें बात होगी ना, म्हारा बाबू हमने बसण नहीं देगा, गल्ला गाल देगा थामने। और वो किसे ने कही थी बेटा, थारा सिर भांडा फूट जाएगा। मौसी, या बात तो ठीक सै, लेकिन फिर तू एक काम कर लिए, मेरी माँ तै बात कर लिए फोन पर। तेरी माँ तै बात कर लूंगी, और न्यू के आंदी कोनी, खड़ी खड़ी मिल जाएगी तेरी माँ। सब तै बढ़िया काम हो जाएगा। मौसी, मेरी माँ कोनी आवे, न्यू कहे छोरी घर का पानी भी नहीं पीना चाहिए। अरे, ले। पहलड़े विचारां में बैठे हैं लोग घणखरे, एक दुनिया चांद पर जा ली, आड़े नू ए खटियां पे। और वो जमाना कोनी रे मानसू, आजकल तो नून मिर्चे छोरियां घर तै जाण लागी कि वहाँ इकट्ठे इकट्ठे जा हैं। साहब, या बात तो ठीक सै, पर पांचों आंगली एक सार ना होया करे। अरे, चल। बेरा थाम बढ़िया सभ्य आदमी हो, लेकिन मैं उदाहरण दूं हूँ। हाँ, ठीक सै साहब, तो। आज बेटा, चाय पाणी तेरे भीतर ही है, तेरी बेबे, आज चाय बनाऊंगी। मान तो गया, यो और खसम बोल्या, ले जाऊंगा, ले जाऊंगा, बोली जद्दी ला रहा है। थोड़ी देर बैठूं मैं। ले बेबे, मन्ने भी तिस लाग रही, कति कसूती। अच्छा महारानी, तू उठ के पी ले, अपने खातर ले आई हूँ नींबू पानी बना के। पहले जी काल पा रहा मेरा ते, थने तो बैठी बैठी ने दे दे सब किमे। हाय, मैं के बैठी हूँ, पोछा मारया है। फेर पोछा मारया है ते? के टेम हो रहा? पोछा मारण का टेम है यो? तड़के झाड़ू काढ के न्यू कही थी, पोछा पोछा रह गया, मार दिए बेबे। आए मंजू, लाग तो रही, तू भी न्यू क्यां ती बोलण लाग रही। मेरे काम करण की कति हिम्मत ए ना रहती। क्यां तै ना हिम्मत रहंदी बेबे? हैं? तू न्यारे होलर जामै है के? मेरे तो न्यू नहीं समझ में आंदी, पहला बालक सै अर तू छच्छर इतने कर रही है। हाय मंजू, तेरे गेल बीतेगी तेरे जब समझ में आवेगी। हाँ, कि ये किसी कंडीशन होया करे, अर इसमें किसी हालत होया करे। ए डट जा, डट जा, मन्ने सारा बेरा है। क्या जामे ना तै, भाभी का मेरा भी हो रहा सै। ठीक सै बेबे, कोई बात कोन्या, तेरे कहण के दन सै, कह ले। मेरे कहण के दन कोन्या, तन्ने कुहाण में स्वाद आ रहा है, आच्छी ढाल जाणू मैं तेरी आदत ने। ठीक सै बेबे, ले दो घूंट पानी तो दे दे। 3 दिन हो लिए मेरा पेट दुखदे ने, सांस पाड़्या मन्ने, अक मन्ने न्यू कही, मन्ने डॉक्टर के ले चालो। न्यूए घर के ये नुस्खे कर कर के ने जब आराम करूँ हूँ अपने आप ने, और मेरा कालजा कलमला है, बेरा नी किस भाई खानी की नजर लागी मेरे ऊपर। भगवान, कर ले, मसक मसक लागी रहगी, बेरा ना। ये क्या हो गया मंजू? ये क्या हो गया मंजू? के ज्ञान सै? ये के ज्ञान हो था? कहण तो लाग रही, जी घबरा रहा भूंडा कती। किमे उल्टा सीधा तो नहीं खा लिया? ए, खाण ने के गोबर खाऊं थी मैं? सारा दिन धंधा में तो आगा लाए रहो है, खुआओगी मन्ने चट्ठे तू। ए मंजू, तू तो खामखा छोह में हो रही है। कोई बात कोनी, जै तेरी आसंग ना आने, तू डॉक्टर के दिखा आ। वो मेरा देवर कित गया? वो तेरे देवर की तो इसी तिसी हो रही है, जब वो क्या जोगा हो, तो थम तो क्यां नै बोल जाओ इतनी। देख, वो आ ए गया। देवर, मंजू की आसंग कोन्या, इसने डॉक्टर के दिखा ल्या। भाभी, इसका क्या हो गया? या तो दाऊं ठीक थी। मैं तो मर जाऊंगी ना, तो भी थमने ठीक लागूंगी। 3 दिन हो लिए मन्ने तेरा घरों दिन है। अक मेरा जी घबरावै, मन्ने डॉक्टर के ले चल, मेरा पेट दुखै है, क्यां नै फिर? मेरी तो कदर है कोनी इस घर में। देवर, जब तेरे ती मंजू ने बताई थी अक मेरी आसंग कोन्या, तो इतनी लापरवाही क्यों बरती? जा दिखा के ल्या इसने। ए जितनी मीठी बिचली बणै है ना, इतनी सै कोन्या। घर तै सारा खाणा ना तन्ने दे, मैं मरूं क्यूकर, ठीक है? बोली कदर घटा राखी है जमा, कुत्ता मान भी इज्जत कोन्या घर में। किमे कदर कोनी घटा राखी, किमे तो ये बाहर की चीज खाई ज्यादा तड़े। के खाया है, के ल्या के दे दिया ऐसा? यार बदनामी बांध दे, इसने बात पा जाएगी, अक लुकमा मंगा मंगा खावै है। लुगाई, तन्ने तो साची बात कह दे ना, नू रड़कण लाग जा है। तावली हो ले, आके ना टीका लगवा ल्याऊंगा। चल, ये बड़ी याद आ गई टीके की। बढ़िया डॉक्टर के ले जाइए। ए, डट जा ने। हाँ, ये बढ़िया वाली। तेरा ना क्या हो गया इसके भी, खामखा ताती होई रहा। हाय रेखा, क्यों लोट गई? आसंग कोनी? मामा, बेरा ना, मन्ने तो बीपी सा डाउन लाग गया सै। हाँ, फिर वो गोली ले लेंदी, बीपी की भी तो दे राखी है डॉक्टरनी ने। हाँ, दे तो राखी है। फिर? वे आ ली के मंजू और? मंजू और? कड़ै गई थी मंजू? बेरा ना, उल्टी पड़े थी उसकी, अर कती आसंग ना लागे थी। डॉक्टर के ले गया अमित। ए बे, एक तो सारा दिन गुस्सा नाक पर रहवै है, कोई यानी टिकाई तो बोल दी, कोई यानी समाई तो बोल दी, हैं? आग बबूला हुई रह है। हो गया होगा बीपी का उसका भी, उसका बध्या करा है। कोई बात ना माँ, बालक सै, टेम पे अपने आप समझ जाएगी सारी बातां ने। बालक के, उसका न्यू बहम हो रहा, मैं तेरी मेर ल्यूं, मन्ने तम दोनों एक सी हो, मन्ने वा भी अच्छी बतेरी लागे। फिर तू इन दिनां में बेटी, तेरी तो मन्ने मेर करनी ही थी फिर, हैं? मेर की बात तो या है माँ, उसके ऊपर इबे बीती ना है, तो उसने ना बेरा के तकलीफ होया करे एक गर्भवती महिला की। जब भगवान उसका दिन सुथरा करेगा, तो उसके भी समझ में आ जाएगी। हाँ, सासरे तो आ रही है, हैं, इब जाम्या नहीं है तो जामदे देखे तो हैं, उसने ज्ञान होना चाहिए। पर बेरा नी बोली बोली बात करे जागी, ना तो आप तै ज्ञान ना किसी की मानना है। कोई ना माँ, उसका वो बहम सा बन रहा है। अर मेरी तो वा छोटी भाणजी सी है, मन्ने उसकी कोई बात बुरी ना लाग्या करे। ए तन्ने तो माड़ी कोन लागदी, बेरा नी तू तो किसी माटी की बनी है, अर उसने तू अच्छी कोन लागदी, जमा खाण न होई रह तन्ने। कोई बात कोन्या माँ, मैं बड्डी भाण हूँ ना उसकी, अर बड्डी भाण का आगे छोटी भाण नखरे तो दिखाए दिया करे। ए रेखा, एक बात कहूँ थी, बेटी उघड़े सिर ना बैठ्या कर, सिर पर चुन्नी ओढ़ लिया कर। ए के बेरा कौन लिकड़्या हो चाणचक। उघड़े सिर तो कोन्या थी माँ, या चुन्नी थोड़ी रपटनी है। हाँ, न्यू तो बेरा है, कोन बैठदी, फिर यही उतर रही थी। Our new है, आ जाएंगे, ओड़े जा रहे हैं डॉक्टर के कहवे के, ले मैं ले आऊं तेरे खातर नींबू पानी करके ना। ठीक सै? अच्छा। और फिर गोली ले लिए, आराम हो जाएगा। ठीक सै माँ, ल्या दे दे। सरसम बोण का टाइम भी आया जागा 10 दिन पाछे। ले किल्ले गए बे। बाबू। हाँ भाई। बिना पूछे ही बता दिया कर किमे हिसाब किताब है। अरे के रह गया, बता तो रख्या सारा। कड़ै बता रख्या सै? बताया था 10 कट्टे डीएपी के लिए ये, और चार पांच यूरिया के लिए ये साथ है, पड़े रहेंगे। ये तो बता दिया, तो अपना घर का काम सै, कोई बात कोन, चल जाएगी। तो? यो बोया बाई का हिसाब बता दे मेरे कन, कै किल्ले बा रखे सै। ट्रैक्टर का खर्चा टेम टू टेम मिल जाएगा ना, आगे कंधी आओगे बाजे। अरे ट्रैक्टर वाले के रुपये कद लेट करे हैं, सारे टेम पे तो दिए हैं। अरे इब सरसम बोन दिए, फिर हिसाब कर देंगे तेरा काका का। बाबू, घरां भी हिसाब किताब लिखवाना जरूरी सै। नू तो बेरा लाग जा खेती में के बचै अर के ना बचदा। अरे और तो सारे घर ने लिखवाए राखे सै। इब तेरा काका और दिन बाकी है, वह 4 किल्ले रह रहे हैं, वह और लिख दे। तो तू मिलेगा जितना तो लिखवाऊंगा। वो पैसे ही मांगा था, जरूरत सै उसने, दे दिए। दे देंगे फिर, न्यू कहना मेरा काका रुपया मांगा था। हाँ, तो फिर जिबे तो मेरे याद आई है, लिखना हिसाब। 4 किल्ले लिख दे डहर आले, और बाकी आया है। ठीक सै। अर खाद कद आ जाएगी? सरसम का टेम आ गया भाई। ले आवांगे। अरे, कित लेके जा रहा था बालकां ने? डॉक्टर के दिखा के ले आया। क्या हो गया? होना के था, खुशी की बात सै। खुशी की बात सै? दादा बनने वाला हूँ। ले भाई, ये तो जमा बढ़िया काम हो गया, हैं? मौज होगी बाबू, या तो जमा। ले भाई, कति सोना सुहागा हो गया। राम खुशी दे नै, जित न्यू एक के बाद एक खुशी न्यू दिया करे। अर नौकर की बात कर राखी मैंने इसकी। अमित की? हाँ। बढ़िया है भाई, यो भी ठीक हो गया ले। कै हजार में बात करी भाई? पहले तो तू नोट गण ले, काम करण पर ध्यान दिया कर। कर्म कर, फल भगवान अपना आप दे देगा। अरे से थोड़ी तनख्वाह का बेरा हो ने, बालक के मन में थोड़ा लोभ सा बन जा, फिर ड्यूटी जाण ने भी जी करे। बता दे ना भाई खोल के। अब बाबू, मन्ने देख ले, 8,500 रुपया में लग गया था, हैं? तेरे ला टेम और था, तन्ने लागे साल आठ हो लिए। 8 साल के पहले की दुनिया अर आज की दुनिया एक सी सै के? 22,200 रुपये देंगे पीएफ काट के। सही है भाई, 2200 दिए पाछे तो थोड़े कोनी भाई। खेती तो मैं आप डवाल दूंगा, अगले साल 2 किल्ले घाट बो ल्यांगे। ठीक सै बाबू, मैं भी आगे अपना मन लगा के काम करया करूंगा, सुथरी बात। चलो, वो तो ठीक बताया था ना डॉक्टर? हाँ, वो ठीक सै बाबू। अरे बना। अच्छे तो रखने पड़ेंगे। मैं बताऊं बात तने, आंगनबाड़ी में ले जाइए बढ़िया ने, तेरी भाभी ने ले गया था मैं, उड़े टीके न्यारे लागेंगे और वो गोली देंगे कैल्शियम की और उनकी चढ़वानी बहुत जरूरी है। एक कॉपी बना के देंगे, ठीक है? हाँ, ठीक है भाई। आंगनबाड़ी में रिकॉर्ड होना बहुत जरूरी है जच्चा बच्चा का। और आज का दिन वो पाछे वो नाम वाला वो भी तो ना बने ना, वो पत्र है, वो आंगनबाड़ी में ना चढ़वाओगे तो। जन्म प्रमाण पत्र। जन्म प्रमाण पत्र है, वो बनती हाणी आसानी हो जाती। बताओ, आंगनबाड़ी पहले चढ़वा देता। और बाबू, ख्याल भी तो रखे हैं, किते सूखा दूध आवा, किते चॉकलेट आवा, बालकां भी राशन खूब देवे, दलिया भी। अरे राशन तो देवे हैं, के मतलब ल्यांदे कोनी। अरे एक आधा वो उड़ा आंगनबाड़ी आला ऐसा पाजे वो देंदा कोनी। असली बीमारी या हो रही है, लोग ना ल्यांदे ना, फिर आंगनबाड़ी आला को हो जा लालच है। हाँ। वो भी लोग मांदे हो जा हैं, फिर उन्होंने माना सारा थारा ही भर लियो पहले, हैं? फिर लोग बदनाम करें गवर्नमेंट। ओ भाई, आपने तो लिखवाई है, तेरी माँ ने कह दिए, वा ले जाएगी, वा बड़ली बुढ़िया की ले जाती, और जाके तड़के लिखवाया होगी, ठीक सै? ठीक सै। और वो डीएपी वाले कट्टे और सरसम का बीज साथे ले आइए भाई। ले आऊंगा बाबू। और सरसम का बीज इनका बढ़िया लइए, गैलड़ी बस 60 छोटी रहेगी। और ना फेर के देख ले, वो 60 की सरसम थी। चार दुकानां हांड के लिया था। बेरा कोनी भाई, आई गेड़े बीज लियावा जो तो न्यू कह बाबू इतना महंगा आया सै, इसा बढ़िया सै। और ये ना फेर बेरा कोनी कित्ते ल्यावे हैं, आपने तो आई गेड़े सरसम फालतू लकड़ा है इनका। गंदा टकरा जा सै का दुकान आला, मैं के करूं, मैं दोनों का करूं, पीसे से महंगी ले ले, लेकिन चीज बढ़िया दे। गंदे सारे तेरे भाग में लिख दिए, थन्ने टकरावे हैं। ठीक है। भोला आदमी गल्ला बण्या है करा बाबू। कितना भोला ना तू, बड़ा स्याणा सै, पर क्यों खरीदा ना जी तो भोला बन जा सै। अगले ने अपना भोलापन दिखाई दे सै। यो रामदिया का कीमती खड़ा, पीसे दे के कोनी गए हमें। दे के जाएंगे जी तो आग न उतर जाएगा भाई। अरे खा, के करन लाग गई रसोई में? मैं कर लूंगी, छोड़ दे तू। के भांडे से खड़कावे है? उरा छोड़ दे बेटी। के बताई है डॉक्टर ने? कुछ ना माँ, वो खुशखबरी है। मंजू, ले जीजी, पानी पी ले। ठीक सै तू? ठीक। के बताई डॉक्टर ने? गलत खा पी रखा था ने? ना, कुछ गलत ना खा रखा था। ए, बैठ जा रेखा, सांस में सांस हो रही, तू भी ना घणी हांड्या कर, ना घणे। ए माँ, दोए कर रहा रे कासण। ना। वो ना और मांज जाऊं। मैं आप मांज लूं, बैठ जा तू। अच्छा, फिर के कही डॉक्टर ने? तू ताई बनने वाली है। अच्छा है। हे राम, सुथरी सुनिया तो जमाए। है माँ? लाडो। मौज कर दी राम ने कती। अरे भगवान देख ले। और लेवा जब चमड़ी तार कर लेवा, और देवा जब छप्पर पाड़ कर दे, और चुगरदा तक खुशी देवा, मैं तन्ने कहूं भगवान म्हारे पर मेहरबान हो रहा ना, सब कोई है। और की। और हाँ। डॉक्टर ने बेड रेस्ट बताया है, 9 के 9 महीने, मतलब कमजोरी घणी आ रही है। फिर क्यों टेंशन ठा रही है? फिर ये क्या बड़ी बेड रेस्ट करिए तो। हाँ। हम रहे। ना, मैं रही, मैं रही, तुम दोनों बेड रेस्ट करियो। ए माँ, इसी खुशी की बात सुनी पाछे तै फुल्ली ना समारी मैं, कति भाज भाज के सारे काम ने कर दूंगी, तू चिंता ना करे। ए बेटी, महीने 20 दिन की बात और रह रही है, तू रहन दे, डाट ले चाल ले, मैं आपे कर लूंगी। और मेरे पै नी बनेगा ना, तो तेरी बुआ ने बुला लूंगी। जीजी, यो तेरा दर्द है ना, मेरा आज समझ में आया है, जब मेरे पे खुद पे बीती है। तेरे ते भी तो डॉक्टर ने बेड रेस्ट बताया था ना, और मैंने फिर भी तेरे ते इतनी अच्छी भूंडी कही, जुणसी मैंने ना कहनी चाहिए थी। अर आज तू इस हालत में है, अर मेरी या खुशखबरी सुन के नै तू मन्ने कहवै है बेड रेस्ट करिए, काम मैं करूंगी। ये जी, मैं बहुत घणी शर्मिंदा हूँ। हे मंजू, किसी बात कहण लाग रही है? इसी सिचुएशन में है ना, दुखी नहीं होया करते, राजी राजी रहा करे। कोई बात कोनी, वो टाइम था, वो बीत गया। अर तेरे में इतनी समझ ना थी, हाँ, है ना माँ? हाँ, बस वो कई बातां का पिछतेवा नहीं करना चाहिए, हाँ, हैं? इब तो तू अपनी प्रेगनेंसी ने एंजॉय कर और इस बालक का ख्याल रखिए, सुथरा खा पी। अब मैं सेब काट ल्याऊँ माँ मंजू ते। सारे जने लाग के ख्याल रखांगे एकली के। हाँ। हाँ। जीजी, सच्ची में तू बहुत अच्छी है, मन्ने के कुछ नहीं कहा तेरे ती, आगा आगा काम लाए रखती। मन्ने लाग्या कि बालक जामना आसान है कती, कुछ ना होता माँ के, लेकिन आज जब मेरे पे खुद पे बीती है ना, जब मन्ने बेरा पट्या है कि या सिचुएशन एक माँ खातर कितनी इंपॉर्टेंट होवे है। कोई बात कोना मंजू, मैं तो तेरे ते पहले ही कहा करती, अब तन्ने इब जाण कोनी पाटे। वा तो माँ ही जाणे। हाँ, सुथरी सुनेगा जब जाण पाटेगी। हाँ, अर इब तन्ने समझ में आगी ना, इब भी तू सुथरा रह लेगी ना। तेरा देख एक महीना रह रहा है, तू बेड रेस्ट पर करिए और मैं काम करूंगी। और माँ, बुआ धोरै फोन कर दे, बुआ ने बुला ले। या मैं कहूँ, तमने कौन सी न काम कोनी करना, मैं तेरी बुआ ने बुला लूंगी, आराम आप कर लिया करांगे। हाँ। मैं तन्ने कहूँ, ए परमात्मा, इब सुथरी ढाल ये बालक हो ज्या, बस राजी खुशी, इतनी हो। मंजू, पानी पी ले, मैं सेब काट के ल्याती हूँ। काट लिया। है ना माँ? हाँ, सेब काट लियो, और किमे ना अच्छा सांग छेड़ दी, मैं करूंगी फिर सारे काम। माँ, हाँ। तू भी माफ कर दे, मैंने के कही है तेरे से। ना मंजू, माफ करना ना बेटी, हैं? मैं तो बहुत खुश हूँ आज। ना माँ, इतनी समझ ना थी मेरे में।